हेलो फ्रेंड्स आपण पुणी थे मुझे नहीं शीत दिनिया टिप्स। शीत दिन तो आम देह साधारणतः थंडा काश कफ यू लग रहे बहुत कदर्य लगे थंडा लग रहा बहुत विरक्तिकर लगे से लगी शीत दिनिया किसी टिप्स मुझे नहीं आपंक जीवन में बहुत कार्यकारी लगे जदि टिप्स मानवे आपण शरीर रोगरू मुक्ति रही थंडा काश कफर मुक्ति रही आप ट्राए करूँ थे भिडियोटी काटबेनि शेष पर्यटन देखूँ आ भिडियोटी देखा पूर्व आप चैनल को सब्सक्राइब करनी कारण एमती बहुत किसी टिप्स आउ मोर बहुत किसी एमती वीडियो मुझे आसी आपंक जीवन में बहुत काम लगे से लगे आप मो चैनल को प्रथम सब्सक्राइब कर दिंतु भिडियोटी देखी सारा जब भल लगे ताहले लाइक कमेंट शेयर आप जहाँ करेंगे से लगी प्रथम मुझे आयुर्वेदिक उपर किसी कहूँ आमर रोग प्रतिरोधक शक्ति बढ़ावाई जो काढ़ाटी आपंकर से जो घरे अच्छी सब जिन रोषेईशाला से जिनसा अच्छी आपको खोजा भी बहुत दूर जावाक पड़ोनी आपण बारी अच्छी बुझीपार तुलसी पत्र आप ने तुलसी पत्र इम्यूनिटी को बुस्ट करता है माने रोग प्रतिरोधक शक्ति बढ़ाई था आउ हूँ द्वितीय अदा अदाटा हूँ आप तो जानते थंडा कफ ये सब दूर करने आम अंडा को खाई था चोबई था। तृतीय खंड हलदी आमर चर्म जातीय जिनस को बहुत उपकारिता दे था बुझीपार आपड़ जानते आम घर मेथी भी मिले ये हजम शक्ति और इम्यूनिटी बहुत उपकारी रोग प्रतिरोधक शक्ति बहुत उपकारी काढ़ा बनाइबा प्रणाली मुझे आपको कहूँ आपण एक कप पानी रे तुलसी अदा हलदी मेथी पकई गरम करनी बुझीपार पानी रे पकईदे गरम करेंगे पानी सहित पकईदे हलदी तुलसी अदा आउ मेथी को कारण से पानी जिते फुटब तार एसिड अंश से सब मिशीमिशी जीव पानी रे गरम हवा सहित तापर किसी गरम हो सारापर आपणकर किसी महू पकाई लेंबू रस पकाई यहाँ आप सका संजे पींतु शरीर में थंडा कफ शीत दिन जिते सब रोग आपण पाख पशब ना काढ़ाटा आप प्रतिदिन पींतु चाह परिवर्ते आप चाह कॉफी पीउछंती से सब जिनस को आप अवॉइड करके काढ़ा करके पींतु यह चाह परिका भी कम आसो आ बहुत शरीर को उपशम देव आपण शरीर थंडारू कफरू रोगरू मुक्ति देव आउ इम्यूनिटी बुस्ट कर रोग प्रतिरोधक शक्ति बढ़ाइब ये काढ़ा आप दयाक पींतु। नेटी पट बुझीपार नेटी पट गोटे आयुर्वेदिक औषध आयुर्वेदिक स्टोर में मिल जाए कहीदेले देदेवे नेटीपोट औषध आयुर्वेदिक औषध जहाँ नाक को सफा रखी था थंडा को दूर करता है जदि आप डेली व्यवहार करती तो थंडारू सुरक्षा पाइपर यह आयुर्वेदिक स्टोर आराम से मिल जाए। एठी आसछि मुख्य जिनस आपको कहबी जोटा कि आप प्रतिदिन ध्यान दे शीत दिन जिन निहाती करेंगे डाएट्र ध्यान निहाती आपण मैंने देवे खाद्य उपरे निहाती आपण प्रभाव पड़ो ये जिनस शरीर उपर खाद्य उपर ध्यान निहाती देवा आवश्यक कारण गरिष्ठ खाद्य खावा द्वारा शीत दिन हजम शक्ति कम हो हजम शक्ति जब कम होता है ताहले पेटर जब पेट सफा न होता है ताहले ठंडा दिन ठंडा निहाती धरिब केबे भी ठंडा भल हेनी जदि पेट आमर परिष्कार हो जाए आपंकर लाट्रिन जब सका परिष्कार हो जाए ताहले ठंडा केबे धरिब नाही आपण जेते गरिष्ठ खाद्य खाइबे आपणकर पेट भरी रहिबो आपणकर पेट सफा हो ना ताहले ठंडाटा निहाती आपनको माड़ी बस जी भी हूँ नारी हूँ पुरुष हूँ छोट पिला हूँ देखिए जार पेट परिष्कार न हो लक्ष्य रखिए आप जार पेट परिष्कार न हो सका जो 2-3 दिन थे झाड़ा जाऊँच कि 2-3 दिन में छोट पिला थे लाट्रिन जाऊँच देखिए सब ठंडा से हल्का खाद्य खाइबा दिंतु राति बहुत हल्का खाद्य खातु शीत दिने आउ केबे भी वरिष्ठ खाद्य खातु ना हल्का खाद्य उपर बोले सूप पींतु खेचुड़ी कर खातु बुझीपार विभिन्न प्रकार पनीपरिया आम तो मार्केट में मिल जाव फल जहाँकि आप हजम शक्ति ठीक रखिए और शरीर को गरम प्रदान करें हल्का जिनस जदि आप गरिष्ठ खाद्य खाइबे हजम शक्ति ठीक न हो बॉडी गरम माने बॉडी पेट भीतर जहाँद्वारा बहुत गैस सृष्टि कर जहाँद्वारा पेट खराब है शीत अधिका लगे बुझीपार पेट जिते खराब हो शीत दिन से टेंशन बढ़ से लगी पेट हल्का खाद्य खातु शीत दिन केबे भी गरिष्ठ खाद्य खातु ना डाएट उपर ध्यान दिंतु। कोल्ड फूड उपरे माने ठंडा जातीय खाद्य उपरे आपण ध्यान देवे केबे भी कोल्ड ड्रिंक्स आइसक्रीम फ्रिज रे थिबा जिनस फ्रिज केबे शीत दिन यूज करंतु नाही दयाकरी फ्रिज रे कौन सी जिनस रखिक खातु ना कारण फ्रिज रे कौन सी जिनस रखंतु ना ठंडा जातीय जिनस खातु ना जहाँद्वारा ठंडा केबे आपण देहर शरीर कमिबनी कि केबे भी आपण पेट सफा हेबनी कि केबे भी आपण रोगर मुक्ति पाइपर ना कि रोग प्रतिरोधक शक्ति बढ़ ना से ठंडा जातीय पदार्थ आपण दूरे रुहतु। हाइड्रेशन आप जानते बुझीपार हाइड्रेशन इंग्लीश शब्द आप शरीर को बहुत आपण मन को बहुत पाऊँ कारण खरा दिन शब्द बहुत शीत दिन यार प्रभाव बहुत अधिका कारण आपण शरीर पानी पाइबा निहाती आवश्यक शीत दिन कारण जदि पानी आपण शरीर कमी जाए ताहले शरीर जमी शुक्ला शुक्ला भाई त्वचा जमी जाकीजुकी हो जाए फाटे ये सब जिन शीत दिन ये देखा जाए आम शरीर में पानी जलीय अंश अभाव कम होबार बुझीपार से शरीर में पानी निहाती रहिबा आवश्यक दिन को 2-3 लिटर पानी आप बसिक पींतु केबे छिड़ा हो पीबे ना 2-3 लिटर पानी आप पींतु
ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ମିଳିବ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? କେବେ ବି ପାଣି ମାନେ ଦୂରକୁ ଯାଇଛନ୍ତି ଆପଣ ଘରୁ ବୋତଲ ନେଇପାରନ୍ତି, ସେଥିଲାଗି ଆପଣ ପାଣି ସଦାସର୍ବଦା ଆପଣଙ୍କ ସାଥିରେ ରଖନ୍ତୁ। ଶୋଷ ନ କଲେ ବି ପିଅନ୍ତୁ, କାରଣ ଶୀତଦିନେ ଶୋଷ ଲାଗେ ନା, କିନ୍ତୁ ଦେହରୁ ଜଳୀୟ ଅଂଶ କମିଯାଏ। ଆପଣ ଜାଣିପାରନ୍ତିନି, କିନ୍ତୁ ଶରୀର ଯେତେବେଳେ ଶୁଖିଲା ଶୁଖିଲା ଲାଗେ, ଆମକୁ ତଣ୍ଟି ଶୁଖିଲା ଲାଗେନି, କିନ୍ତୁ ଶରୀର ଶୁଖିଲା ଲାଗେ ଶୀତଦିନେ। ତ୍ୱଚା ଯେମିତି ଜାକିଜୁକି ହେଇଯାଏ, ଶୁଖିଲା ଶୁଖିଲା ଯେମିତି। ଆପଣ ତ ଜାଣିଥିବେ ଆପଣଙ୍କ ଶରୀରକୁ ଏଇଟା ଲାଗୁଥିବ, କିନ୍ତୁ ସେଥିଲାଗି ମୁଁ କହୁଛି ଆପଣମାନେ ପାଣି ନିହାତି 2-3 ଲିଟର ଶୀତଦିନେ ଦିନକୁ ପିଅନ୍ତୁ। ହାଇଡ୍ରେଟେଡ଼ ରହିଲେ ଶୀତ ବି କମ୍ ହେବ, ଶୀତ ଅଧିକା ଲାଗିବ ନାହିଁ, କାରଣ ପାଣି ପିଇବା ଦ୍ୱାରା ବଡ଼ିର ଟେମ୍ପରେଚର ଠିକ୍। ଆପଣ ଅଁଳା ଜାଣିଥିବେ, ଏହା ତ ବହୁତ ପରିଚିତ ଫଳ ଅଁଳା। ଅଁଳାରେ ଭିଟାମିନ୍ ସି ଭରପୁର ରହିଛି, ଯାହା ଆପଣଙ୍କ ଶରୀର ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବଢ଼ାଇଥାଏ। ଆପଣମାନେ ଅଁଳା ଜୁସ୍ ବା ପାଉଡ଼ର ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ଏହା ଆୟୁର୍ବେଦିକ ଷ୍ଟୋର ବା ଏବେ ତ ଅଁଳା ସବୁଠାରେ ମିଳିଯାଉଛି। ଆପଣ ଅଁଳା ଫଳକୁ ଆଣିକିରି ଗୁଣ୍ଡ କରିପାରନ୍ତି, ନହେଲେ ଅଁଳାକୁ ଆଣିକିରି ରାତିରେ ପାଣିରେ ପକାଇ ବି ପିଇପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ଯଦି କଷ୍ଟ ହେଉଛି ତେବେ ଜୁସ୍ ବି ଆପଣ କିଣି ଆଣିପାରନ୍ତି, ଷ୍ଟୋରରୁ ମିଳିଯିବ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ଆୟୁର୍ବେଦିକ ଷ୍ଟୋରରେ ତ ଆଜିକାଲି ସବୁ ମିଳିଯାଉଛି। ସେଥିଲାଗି ଆପଣମାନେ ଅଁଳାକୁ ଆଣନ୍ତୁ ଗୋଟା, କିମ୍ବା ଜୁସ୍ କିମ୍ବା ପାଉଡ଼ର ଆଣନ୍ତୁ। ଆକୁ ପିଇବା ଦ୍ୱାରା ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ଆଉ ବଡ଼ିର ଟେମ୍ପରେଚର ଅଁଳା ବହୁତ ମାତ୍ରାରେ ଠିକ୍ ରଖିଥାଏ। ସେଥିଲାଗି ଆପଣ ଅଁଳାକୁ ବି ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ଏଠି ବଡ଼ ସମସ୍ୟା ହେଉଛି ନିଦ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ନିଦ ବା ଶୋଇବା ଆପଣଙ୍କୁ ଶୀତ ଦିନରେ ଶୋଇବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। 7ରୁ 8 ଘଣ୍ଟା ଆପଣ ନିହାତି ଶୋଇବା ଆବଶ୍ୟକ, କାରଣ ନ ଶୋଇଲେ ଆପଣଙ୍କ ଶରୀରରୁ ବହୁତ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି କମିଯାଏ। ଆପଣ ଯଦି ଠିକ୍ସେ ଶୋଇବେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବଢ଼ିଥାଏ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ଆପଣ ଯଦି ଠିକ୍ସେ 7-8 ଘଣ୍ଟା ଶୋଇବେ, କାରଣ ନ ଶୋଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣ ଥରେ ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁମାନେ ଶୋଉନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କ ତ୍ୱଚା ଯେମିତି ସୂତା ଭଳିଆ ଦେଖାଯିବ, ଧଳାଳିଆ ଟିକେ ଅଂଶ ଆସିବ, କାରଣ ସେମାନଙ୍କ ଶରୀରରୁ ରକ୍ତର ପ୍ରଭାବ କମିଯାଇଥାଏ। ରାତିରେ ଶୋଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଶରୀର ଠିକ୍ ରହିଥାଏ। ରାତିରେ ଅନିଦ୍ରା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଶରୀର ଦୁର୍ବଳ ହୋଇପଡ଼ିଥାଏ। ସେଥିଲାଗି ରାତିରେ ଶୋଇବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଠିକ୍ସେ ଶୁଅନ୍ତୁ ଶୀତଦିନେ। କେବେ ବି ଶୀତଦିନେ ଅନିଦ୍ରା ହେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏତିକି ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ଶୀତଦିନେ କେବେ ବି ଅନିଦ୍ରା ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଚିନ୍ତାଧାରା। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ଚିନ୍ତାଧାରା ମଣିଷକୁ ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ କରିଥାଏ, ମଣିଷକୁ ସବଳ କରିଥାଏ। ଚିନ୍ତାଧାରା ପୁଣି ମଣିଷକୁ ଦୁର୍ବଳ କରିଦେଇଥାଏ। ସେଥିଲାଗି ଚିନ୍ତାଧାରା ଆପଣଙ୍କ ଶରୀରକୁ ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ ବା ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଡେଲି ସକାଳୁ ଉଠି ଶୀତଦିନେ ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ କିଛି କରନ୍ତୁ, ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ। ଏସବୁ କରିବା ଦ୍ୱାରା ଶରୀର ଟିକେ ସୁସ୍ଥ ସବଳ ରହିଲେ ମନ ହାଲକା ଲାଗିଥାଏ, କାରଣ ସକାଳର ଭ୍ରମଣ ମଣିଷକୁ ବହୁତ ଚିନ୍ତାଧାରାରୁ ମୁକ୍ତି ଦେଇଥାଏ। ଆପଣ ସକାଳର ଭ୍ରମଣ ନିହାତି କରନ୍ତୁ। ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ ଯାହା କୁହାଯାଏ ଆଜିକାଲିର ଶବ୍ଦରେ ସମସ୍ତେ ବୁଝନ୍ତି ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ। ସେଥିଲାଗି ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ କରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ଛୋଟରୁ ବଢ଼ା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତେ ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ କରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ, କାରଣ ଶୀତ ଦିନଟି ହେଉଛି ଏମିତି ଦିନ ଯାହାଦ୍ୱାରା ମଣିଷକୁ ଚଳଚଞ୍ଚଳ ହେବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ନହେଲେ ଶରୀରର ସବୁ ଅଙ୍ଗ ବସିଯାଇଥାଏ, ରୋଗ ମାଡ଼ି ବସିଥାଏ। ଧୀରେ ଧୀରେ ଛୋଟ ରୋଗରୁ ବଡ଼ ରୋଗ ଆକ୍ରମଣ ହୋଇଥାଏ। ସେଥିଲାଗି ଆପଣମାନେ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ମୁଁ ଯେଉଁ ଟିପ୍ସ ଗୁଡ଼ିକ କହୁଛି ଆପଣମାନେ ଦୟାକରି ମାନିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, କାରଣ ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଶରୀର ହିଁ ସୁସ୍ଥ ରହିବ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି କି? ଯଦି ଆପଣ ଏହି ଦିନଚର୍ଯ୍ୟାରେ ସାମିଲ ହେବେ, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଶରୀର ଫିଟ୍ ରହିବା ସହିତ ଆପଣ ଧୀରେ ଧୀରେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହୋଇଯିବେ, ଯାହା ଏ ରୋଗଯୁକ୍ତ ପରିବେଶରୁ ମୁକ୍ତି ପାଇପାରିବେ। ଏତିକି କରି ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଶରୀର କିପରି ମଜବୁତ ହେଉଛି ଆଉ କିପରି ଆପଣଙ୍କ ଶରୀର ମୁକ୍ତି ପାଉଛି। ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି କାଢ଼ା ବିଷୟରେ। ଆପଣ କାଢ଼ା ନିଶ୍ଚୟ କରି ପିଅନ୍ତୁ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ଆପଣ କାଢ଼ା ଡେଲି କରି ଚାହା ପିଇବା ପରିବର୍ତ୍ତେ ଆପଣ କାଢ଼ା ନିଶ୍ଚୟ କରି କାଢ଼ା ପିଇବା ଦ୍ୱାରା ମଣିଷ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହୋଇଯାଇଥାଏ। ଶରୀରରୁ କଫ ବା ବହୁତ ଜିନିଷ କମ୍ ହୋଇଯାଇଥାଏ। ଆଉ ଶୋଇବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ, ପାଣି ପିଇବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ, ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ କରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ ଥରେ କରି ଦେଖନ୍ତୁ, ସକାଳରୁ ଯେଉଁ ଝାଳଟା ବୋହିବ ନା ଆପଣଙ୍କ ଦେହରୁ, ଆପଣଙ୍କର ତ୍ୱଚାରେ ଯେଉଁ ଚମକ ଆସିବ ନା, ଆପଣ ସେଠି ବୁଝିପାରିବେ ଯେ ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କର ଫାଇଦା କ'ଣ। ଆପଣଙ୍କୁ ମୋର ଏ ଚିନ୍ତାଧାରା ବା ଟିପ୍ସ କେମିତି ଲାଗିଲା ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିହାତି ଜଣାନ୍ତୁ। ଆଉ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ଦରକାର, କେଉଁ ଶୀତ ଦିନରେ କେଉଁ ଟିପ୍ସର ଆବଶ୍ୟକ, ମୋତେ ଯଦି କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ ତାହେଲେ ମୁଁ ନିହାତି ଆପଣଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦେବି। ନିହାତି